देहो। चली भैया, बड़ा देर से सब लोग रुकल बाजे जो कारवा आई आ तो देखाई कुछ हम का ना हमरा बदलते ही देखा दे। चली भैया हंसे हंसा के तो बातें बा। चले सब लोग देखा भइल बा, हमरे नु एगो बाकी बा। तो हम ये कहब जे हमरो देख ली लोग ने। कितना लोग कहत जो कारवा काथी देखाई, दोसर कुछ थोड़े देखाए, अपन काला देखाए बाप। अरे वो लोग नीचे ले अपना ओर से दे। हाँ हाँ, अपन काला देखा के आशीर्वाद लेब, दूसर काथी लेब देव कहता है। कहा जाला तो जबरन लियाला उ चंदा ना होला, जब जबरन लियाला उ चंदा ना होला। करिया कपड़ा महावीर जी के झंडा ना होला। बात अगर समझ में आ जाए बबुआ तो बात कोनो गंदा ना होला। बस अपन निमोरी फील ना रहे के चाहिए। चले भैया, बड़ी खुशी के बात बाकी आज इवार्ड साहेब बीडी के सौजन्य से नाच हो रहल बा। ये प्रोग्राम देखो तानी लोगन, बड़ी खुशी के बात बा कि ऐसा होके के चाहिए। ऐसा प्रत्याशी मिले कि गांव में हर खुशी ले आवे, सरकार से हर रीति खींच के लिए आवे अपना गांव में, गांव के प्रगति में रखे। चली भैया, कहल जाला आटा बिना चोकर के, दरबार बिना नौकर के, नाच बिना जोकर के नानी मोह लागेला। कोई सोनो सोझ टेढ़े एगो जोकर रहे के चाहिए। आटा बिना चोकर के, दरबार बिना नौकर के, नाच बिना जोकर के नानी मोह लागेला। अस्पताल बिना दुखिया के, पंचायत बिना मुखिया के। कैसा नहीं मुखिया के हाला भई रहल, 15-16 जने घूमत रहल, 5-7 जने फेल हो गए, एक जने गोल मार देले। चली तो कहल जाला अस्पताल बिना दुखिया के, पंचायत बिना मुखिया के, आ गाँव बिना 5 गो चूतिया के नानी मोह लागेला। हेने के कहतनी मसान वो पार के कहतनी भाई हो चुतीवा नाच देखे थोड़े जाला सो उतयावते नचनियन के आई के लिए सब पिकअप पर जे कवन निमन का नचनी हुआ केने बा सबे रही खाओ के जाके आगो ही बैठ जाला सो आ देखियो सब के पड़े नचनिया के आवे जाए खतरा रास्ता बाटे जाके रास्ते पर खड़ा रहे लसन हाथवा है गए पीछे को ले लसन जब देखिए सनी मन का नचनीवा आवता दौड़ के ढोड़िया खोदे लसन आ दौड़ के पेटवा खोदे लसन संजोग से ढोड़िया खोदाइल पेटवा खोदाइल तो ठीक है बा आ कही ओकनी के सामान हो पकड़ाइल तो कैसन बुझाला यही से कहे कि चुतिया हर गाँव में रहे लसन चली भैया कहल जाला मर्जी गोविंद के केराव फरी चाहे भेली मर्जी गोविंद के केराव फरी चाहे भेली चोरी होला गिरहत लोग की है माजा काटे लालो तेली एने के तेली के नसी कहत एने उत्तर प्रदेश के कहत है मर्जी गोविंद के केराव फरी चाहे भेली तोरी होला गिरहत की है माजा काटे लालो तेली तेली भाई तेल बेचे गोइले बड़ बोइरी ये कहने से साइड लेवे लागल तेली भाई तेल बेचे गोइले बड़ बोइरी तले हसुआ खुरपी लेके जन्म गोइलो कोइरी कोइरी के बेटा करम के ही कोयरी के बेटा करम के हिन हाथ में खुरपी मोथा बीन भाई हो कोयरी के लड़का भिन सारे उठे कोड़ार में ढूके जोले 10 गो मोथा के आड़ी ना निकली हो तले नस्ते पानी नानी मोला गया तो कोयरी भाई जोत कोड़ के बोनी हो धनिया कोयरी भाई जोत कोड़ के बोनी हो धनिया तले जन्म गइल सो डंडी मारे वाला बेईमान बनिया
कहेला सा जय श्री राम ना बेची तो 1 किलो में 50 ग्राम पीछे से कमीशन घींचेला सा। तो बनिया भाई हरदी मरचा बेचे गोइले बांगर, बनिया भाई हरदी मरचा बेचे गोइले बांगर तले हई जंगल के धरी धरी जन्म गोइले सकरी का धागर। धांगड़ भाई के लइका भइल नाव धइले कुशहर, धांगड़ भाई के लइका भइल नाव धइले कुशहर तले बिली में से भूल भूल निकल गइल सब मुसहर। मुसहर भाई कहत अरे देश हमार, मुसहर भाई कहत अरे देश हमार तले जन्म गइलो जात के चमार। हम चमारे है पहले चमार लोग कहे तो हमनी के गाड़ी मानल जाओ, लेकिन पहले लोग हमनी के हरिजन कहे 10-12 गो जात के मिला के हरिजन होके। अब स्पष्ट लिखल जाला फलाना चमार ऐसे गाड़ी ना पड़ेला। चली चमार भाई कहत अरे जय हो माई काली तले कलकत्ता से भाग भाग के बिहार में ढूक गइल सब बंगाली। डुमरी बड़ा सन सरफारवा बड़ा सन एने गबना परसा छपले बड़ा सन चारू अब बकरियों में 2-3 पीस बड़ा आ बंगाली भाई कहत अरे हमार से कर्मो भालोबासी, बंगाली भाई कहत अरे हमार से कर्मो भालोबासी तले जन्म गइल तारी छेवाला बेमान पासी। जाए तो 1 लवनी में 4 लवनी बनावेला सा, 1 लवनी तारी रही 3 लवनी पानी रही आ 2 किलो चीनी मिला के वाटर प्रूफ कह देला सन। आ पिए गइला पर कहेला सन मारा न काका रात वाला बसंती हो बाप रे बाप। तो सबसे बेईमान हलो सब मासी। चली सब जाति जाति के बात छोड़ी चलिए भैया एगो गांव में 3 गो बुर्बक रहल सन, तीनों चापाट रहल। उठल बड़ा सरकारी तो कुली कहल जाला 3 गो बुर्बक रहल सन। अब वही गांव में होत रहे भागवत। भागवत देखे 4 बजे से लोग चल गए गांव में, स्टेज लग रहे भगवती बाबा भागवत कहत रहनी। आज तले इहो तूनी गोला सुनत तारा कान में आवाज गइल भागवत होता। इहो तीनों जमा होके कहत रहे दोस्तवा रे चलो सब भागवत सुने। एगो कहता भाई भागवत सुने कहाँ चल जाए, चलो सब कर घुसरी दारू पिए चल जाओ। दूसर का कहता नानू चलो सब भागवत सुनला से नु जन्म जन्म के दुख बलाए भाग जाला। देखो तारा सब गांव के लोग सब लोग गइल बा भागवत सुने, चलो सो हमनियो चल जा। 3 गोला गइल सब भागवत सुने जा तारा तो सब लोग बैठ के भागवत सुनत रहे। इहो चोर खानी ओइकत चल जाता रहा जा तारा तो लोग के काचारत धगारत ढूक जाता रहा। भगवती बाबा के आगे ही तीनों जाके बैठ जाता रहा। लगल सब भागवत धीरे धीरे सुने, कुछ देर सुनल सन तले कनी के लागल धीरे धीरे अंगी गोसी आवे, लागल अंगी चोटी आवे, लगल सन नीनाए पल्हा पलही, नीनाए लगल सन झपाए लगल सन लार गिरावे लगल सन। कहत रे भगवती बाबा ही देखो जा बड़ा बुर्बक बड़ा सन एजा भागवत होता है आके सुतल बड़ा सन। भगवती बाबा कहते नहीं बबुआ उठ के बैठा जा मार दो तू नहीं एजा भगवान के दरबार लागल बा आके सुतल बड़ा जा। उठ के बैठला सन 10 मिनट और सुनला सन एकनी के तो अभी गोसिया देले रहे, फिर सुते लगल सन। भगवती बाबा कहत रे एकनी के अभी चोटिया देले बा। एगो छोटी चुक लोटा ले रहला दादा लोटा, ओही में पानी धइले रहला। कहत रे बबुआ हई पानी ले लो जा आ जाके अपन नेत्र धो आवा जा। लोटा